ई साइड, अने कड़ियां तोड़ी, कांई बात है। ताजिया ईं की ठोक्योड़ी कोई, थे जमूरो ही मेल्यो कड़ियां में। है कोनी, सही है ना भाई लोगां? अब देखो, थांको स्टाफ ओ। अर एक बंदूक में इतो शोर घाल दियो, थारी सोगन 3-3 किलोमीटर तक सुणी जाए। हेलो। म्हारे तो ए इताक है थोड़ा। Hello, hello. जका जोर ऊं जे बोले, बाने अनिल जी सेन की तरफूं 11,000 को इनाम है। थे लुगायां, पहला में थे हो मोटी, हो नी? हाँ। के में? लुगायां में। रोटी खाबा में, सुगलियां करबा में। पहले मां। एक थांको काम पहला में नाम, वो एक मिलन जावे नी, हाको करण में। अने एन टेम माथे आपां नहीं रो सकां, अर ए कोई मिलबा जावे जण घट के भी घर के मुंडा के पूरता ही सल्ट के आंसू आर रोर आ जावे। हैं? अर रोवे कियां? इयां चालती रेवे। अर बे बेई जी और सही ब्याण भी आगे। ठेठ बेती बेती, बेई जी, बेई जी, के, अब मुंडा के पोटो आयगो। अये पोटो पग भरी लो, बेई जी। बे नोड़िया को काम। लारे कोई मारातण डोकरी रे लाण बूढ़ी। अब बा डोकरी कोई हालीजे नहीं, बा दीसे कोनी, जो बा यां ऊंचो घूंघटो कर कर पाछी है नीचे कर बोल। बांको खाको ही अलग है। ठीक है ना? जको थांको ई काम में थे आगे हो, जे बोला दोनों हाथ ऊंचा कर जे बोली, जोर ऊं बोली, मैं तने 11,000 रुपया दिराऊं थाने, स्टाफ ने। और ए म्हांकाला भाई लोग बोल जाए जणा म्हांका है ही। ए तो जाओ यार। हेठी बैजो। हो, भाई जी, हेठे बैजो। इता की हो, एक जे बोल पर जाता रहीजो। छुट्टी है नी तो थाने। हेठे बैजो। तू ही कह दे बस की। मैं कांई कहूँ? मैं कांई कहूँ? रोटियां कितनी खाऊं तू? आठ मेले आधार बड़े। चमन होटल वाला गियो, भाई जी, रोटियां खावे, कांई करे? आठ फलका चेपगी। भाजी सोगन आठ फलका, 1.5 चमचो झोल आलू को, और हात आलूआं की सब्जी खा गया। मैंने तो खाना ही नहीं खाया। हैं? खाना ही नहीं खाया मैंने। खाना खाया ही नहीं? नहीं खाया। जण बठे तो बिल कियां आयो? वो तो थांको आयो यार। हैं? म्हांको थोड़ी हो। नाश्तो करियो, आठ फलकां को नाश्तो, जण 16 फलकां की दाल। हाँ। हैं, थारो मुंडो बाल। ताली बजाओ जोरदार। हाँ। ये ज्यादा बोल रहे हो गए। कुण? है। मैं तो तेटका ही ज्यादा बोला, हाँ, थोड़ी बोलण गयो। ऐसे जे बोला। थे बुलाओ। म्हारे मोड़ो है, जाऊँ मैं। थे बुलाओ। पहले थे। ये थे थोड़ी की हो। मालड़ा पापा की बोल। 1 घंटा हूँ ए करे, गौ माता की जय बोलो, तेजा जी की जय बोलो, रामदेव जी की बोल दे। बोलो रामसा पीर की। ये थारो बाप बोल गया हम कोई। अने के, अये वाये दादी। अये मारी माँ। हे, थोड़ी रो। अया ने यान के, मारी माता बहना, मारी चूंदड़ी की लाज राखो, के जोर मुंडा माइक राख। ए, इनकी लाज राखो बापुड़िया, थाने हाथ जोड़ूं। दोनों हाथ ऊंचा कर जय बोल दीजो, बुला अबे। बोलो रामसा पीर की। होनी जी कहीं सा? बेटी की बाप, ओ देख, नुवो छोरो है, इन्ने ही कोनी होनी जी। समझ ले, बूढ़िया ने होनी जी नो काम ही कोनी सा। अन्ने ही कोनी होनी जी, जण बठे गौ माता ने रामदेव जी ने करां होनी जी। जोर बोला, पाछो कहने। बोलो बालाजी महाराज की। थांके बस की बात कोनी। दुनिया में गौ माता के नाम पे प्रोग्राम होते हैं, सुना है ना आपने? एक शाम गौ माता के नाम। इयां करे हुण्यो कि एक शाम भैंस बड्डी के नाम? कोनी हुण्यो? नहीं होते। एक शाम सांड बाबा के नाम। आ हुया करे। एक शाम पाडा बाबा के नाम कोनी हुए नी। वो तो थे हो। ई वास्ते हेरा बार आपने भेरू जी को भजन सुणायो भाई साहब अनिल जी सैन। भेरू जी केड़ा वा ठा है थाने? एक तो म्हार जेड़ा और एक बांग जेड़ा। महाकाल जैन को जो नकटो आकरो है। राम जी घणो ही हांतरो बणायो मने, नाक नक्शा में, शरीर में, सब में फुटरो बणाई दियो हंसा, लेकिन बेटो कलर करती बेटा नासड़ो कर दियो। ऑयल को डब्बो तो कहीं आयो, कदर भोंडो कर दियो बापू। है कि नहीं? और अब मैं जे बोलूं, ध्यान राखजे। ए मेरे मर्दो, आको तो राखो। ए मर्दो, मर्द को कभी दर्द नहीं होता। आओ मर्दो, खाओ जरदो और थूक थूक ने घर भर दो। जका जका मर्द हो बे दोनूं हाथ ऊंचा करो देखां। थे कांई 6 नंबर में लारे? थे कांई जो मर्द कोनी कांई? जका मर्द हो जका नाई ऊंचा कर हाथ। बिल्कुल, जका मर्द हो जका जका का हाथ ऊपर होणा चाहिए। ओ पुरखा का ऊंचा हाथ कर ले बेटिया बाप। मर्द है तू, मूछां धोळी होण थोड़ी वे। जयकारो यान को बोल लो, आ बेहोश अठी पड़नी। बोल गौ माता की। चक्कर आयो अबकाळे। बोल बालाजी महाराज की। चल। मुंडो तो बासुड़ी लापसी जूं जय बोलावे। कोई बात नहीं, फिर से वही आवाज, वही।